नमस्ते प्रणाम। हम हैं हिमालय सिंह लंगड़ा और आप लोग देख रहल बानी लंगड़ा सिंह न्यूज यूट्यूब चैनल। और आज हम बात करे वाला बानी पावर स्टार पवन भैया के एगो बहुत ही शानदार गाना आवे वाला बा सारेगामा हम भोजपुरी यूट्यूब चैनल से। सारेगामा हम भोजपुरी आज शाम के एगो पोस्टर रिलीज कैलस अपना सोशल मीडिया के माध्यम से। मौसम पोस्टर उनमें लिखलस कि मतलब बहुत जल्द बड़ा धमाका बड़े स्टार के साथ। तो ई जोन धमाका बा ई पवन भैया के साथे होके वाला बा। पवन भैया ई कंपनी खाती गाना आज जोन बा आज सुबह 10 बजे मतलब रिकॉर्ड कर लेल बड़ा। ओकरा बाद कपिल शर्मा शो में गईल हाँ पवन भैया। तो ऊपर डिटेल में वीडियो आई काल सुबह में 10 बजे। अभी हम ये गाना के बारे में बात करतनी। तो ई गाना के जोन बा रिकॉर्डिंग हो गईल बा और एक पोस्टर हो सकता था काल शाम तक, ना तो 2 तारीख के आप लोगन के बीच एक पोस्टर आ जाई 2 दिसंबर के। और गाना हो सकता कि 7-8 के बीच में आप लोगन के बीच सारेगामा हम भोजपुरी से आ जाई। तो ई जोन गाना बा सारेगामा हम भोजपुरी के पवन भैया के साथे आवा था। और पवन भैया के 5 तारीख 2-3 4 से और 7 के बीच में ये गाना आप सबके भी आई। तो एक काल ना तो 2 तारीख के एक पोस्टर आई और पोस्टर आइला के बाद आप लोगन के रिलीज डेट गाना के नाम सब कुछ रिवील कल जाई। तो आप लोगन के ये न्यूज कैसा लगा कि फोन पे के एगो बहुत ही बड़ा गाना आवे वाला सारेगामा हम भोजपुरी से। तो जरूर लाइक करी शेयर करी। मिला तनी अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथे एगो नया खबर के साथ। काल सवेरे 10 बजे काल सवेरे 10 बजे हम बताई गौरी पवन भैया के न्यूज। तो चैनल के सब्सक्राइब करी लाइक करी और वीडियो में बना के बताई, ऑडियो ना बताई वीडियो बना के बताई। बहुत बड़ न्यूज बाटे और एक वीडियो बनी। चैनल के सब्सक्राइब करी लाइक करी शेयर करी।